आ निर्भय की नौबत कठे बाजे है? के तो मांयनूं सांचो है ना आदमी, जणा निर्भय की नौबत बाजे, नी तो भय पैदा हो जाए। के तो चोरी अन्याय करे, एक बांगे भय पैदा होवे। अब लाइट आळा तार सीधा घाले ने, बे कूलर तळे सो रा ज्यूं कोनी सो सके, क्योंकि चोरी कर रहा है ना लाइट की। और जो टेमू टेम बिल दे, वो आराम सूं सोवे, क्योंकि चोरी अन्याय कोनी करे, जणा निर्भय होगो। या सांचो होवे, निडर होवे, वो निर्भय होवे, बिने कोई प्रकार को डर कोनी होवे। एक गांव में कहवे एक फौजी साहब रिटायरमेंट लेर आया। अब रिटायरमेंट लेर आया जको जमीन कोनी। न घराळी मन में विचार कर्यो, अता दिन तो ड्यूटी पर हा, अर ऐस आयगा रिटायरमेंट लेर, तो अने कोई न कोई धंधे लगावां। न घराळी बोली, जी, मे बरस गो, सारा गांव का हळ बा गया, आपणे ही हळ बावो। फौजी बोल्यो, बाऊं कठे, आपणे जमीन तो कोनी। न घराळी का मुंडा मूं निकळ गई, बोल्यो, मेरे बहू मुसाणा में बा, पण बा। हाँ, ठालो कोनी रहणो, काम करणो है। फौजी साहब के फट आई दिमाग में, बोल्यो, जमीन ही तो कोनी, मुसाण तो पड़्या ही है। देखो, बात निर्भय की और सत्यता की है। फौजी जितो खर्यो सोनो कोनी लाधे थाने कठे, 24 कैरेट। क्यों? एक फौजी डरे कोनी, क्योंकि डरे तो ना सीमा पर पार थोड़ी पर्या करे। अरे बे सीमा पर डरता तो आज आपां निर्भय थोड़ी सो जाता अठे, हैं? पण जाट केवे सुण जाटणी, इसी गांव में रहणा के ऊंट बिलाई ले गई तो हाँ जी, हाँ जी कहणा। फौजी साहब अर बे कह दे ने के एक बिलाई ऊंट ने लादे लादे ले जा री मंगरा पर, तो हुंकारो भर लेणो, हाँ फौज साहब, उसके। कुण कहे ऊंट टैक्सी में कोनी निकले? फौज में कानून सिस्टम हुवे, ऊपरला सीएचओ, कर्नल, ब्रिगेडियर जिता भी हुवे, फौजां ने कहवे शाम का 6 बजे कुआं में पड़नो है, तो फौजी आय कहसी, हाँ सर, यस, नट नहीं सके, नटबा को रूल कोनी फौज में। हाँ, रंगरूटां ने जद ट्रेनिंग देवे ने, तो 4x4 का बाथरूम में कह दे ने कि 20 जवान मांयने बड़र गेट ढको तो ढके ही, चाहे 6 महीना लाग जाए। कोई भी काम ना में कोनी फौज में, हाँ में है। जणा आज आपां निर्भय सूता, अतो 24 कैरेट सोनू है फौजी, एक झूठ कोनी बोले, एक डरे कोनी कोई का बाप हूँ। कहसी जकी पाकी कहसी, सांची कहसी। अब पाड़ोसियां को हळ मांग्यो, पाड़ोसियां का नारा मांग्या, ले जार मुसाणा में हळ टेक दियो और जूम कर दियो कम, और दो चार उमरा काढ़्या। अरे बे भूतां के लागी चौकी माथा में, बे निकळ्या बारे। अरे बेटी का बाप, कोई छाली बांधबा ने खूंटी कोनी रोपी, अर तू हळ बावे। फौजी बोल्यो, अता दिन ड्यूटी पर हो मैं, ऐस आयो रिटायरमेंट लेर। तो बोल्यो, आई साल बास्यूं। बे भूत मन में विचार करे रे, आपणा नाम की तात्या मांदे लोग जापता करावे, स्याणा भोपा ने बुलार। ओ तो सामू बोले है आपणे, और डरियो ही कोनी। बे भूत मन में विचार कर्यो, अब दादागिरी हूँ काम चलबाळो कोनी है, अब तो हाथा जोड़ी हूँ बैठसी मामलो। बी फौजी साहब ने हाथ जोड़ बे भूत बोल्या, जी थांके कतोक बाजरो निपज जाई अठे? अब 3 बीघा का मुसाण हा, फौजी ने कांई ठा कतोक निपज्या करे, 3 बीघा में तो गोलियां बाई, बाजरो किसी दिन बायो। फौजी बोल्यो, बियां तो कोई प्रमाण नहीं है, गांव बस्यो जद की आ जगह असूधी पड़ी है, कोरा ही कैल्शियम है मांयने, पण 100 मण तो थे मान र चालो। अब ठा भूतां ने कोनी के 3 बीघा में 100 मण कोनी हुया करे, अतो ठा हो जगह तो भूत ही कान बना बैकुंठ में जाता। हाथ जोड़ के कहबा लाग्या, फौजी साहब, 100 मण बाजरो थांको घरां बैठ्या पूग जायलो, पण हळ ने 1 इंच आगे मत सरकाज्यो। फौजी के विश्वास बहुत हुवे, मन में विचार कर्यो, कोई लावणी का लागे नी, कोई ढूचणी का लागे नी, मे बरसे कोनी बरसे, न थ्रेसर का लागे। चाहे लोगां के काळ पड़ जाए। बोल्यो, म्हाळा 100 मण में दावो कोनी है ने? बोल्यो, चाहे चोर चोर लेणो पड़े पाकिस्तान हूँ चाहे, पण थाने तो देस्यां। फौजी भर आय हुंकारो 100 मण को और घरां आयो। आतो ही आपकी घरआळी ने कहबा लाग्यो, बोल्यो, संसार में आज ताणी कोई हाळी जलम्यो ही कोनी, जको खेत में सिटोळा देर आतो ही बता दे कि कत्तो बाजरो निपसी। घरआळी पूछ्यो, हाँ बताओ। बोल्यो, कत्तो निपसी? बोल्यो, आपणे बाजरो व्हेलो 100 मण, पण कुतर को छायलो ही कोनी व्हेलो। क्योंकि हुंकारो तो बाजरा बाजरा को भरायो, कुतर की तो बात ही कोनी। अब कहवे, बळ बिना बुध बापड़ी वे, कने बळ नहीं वे जणा बुद्धि बापड़ी वेड़ी पड़ी रे। जियां ही 100 मण बाजरा की आस बंधी, फौजी के घरआळी की बुद्धि विकास करी। बोले जी फौजी साहब, आ बाजरा की रोटी लूखी कोनी भावे, इमें खोडो कर एक मिरियो घी को घाल ने बीच में, जणा बैरणा गळे उतरे। जो आपणे एक मोड बिलाव हिल रियो है, ऊपरां ऊपरां दही दूध सगळो खा जाए, घी की आंगळी मंडे कोनी चाहे, 3 घंटा ताणी जेरणू लेर बावळिया दुखे मारा था। तो आज बी मोड बिलाव ने मारो, अर काल आपां घी भेळो करबो चालू करां, अर बाद में सगळो 100 मण बाजरो आसी, बीं में ले लेर खास्यां। फौजी साहब बोल्या, क्यों नहीं, आने दो उस मोड बिलाव को। आज डोली के पास खड़े हो जाते हैं, वही तो ना धोळा धोळा आता है एक। बोले हाँ। अब झूंपो, बी झूंपा के एक मोखो राखेड़ो, मोखा मां की बो मोड बिलाव रोजीना बड़तो अर दही दूध खातो। जके दिन फौजी अर फौजी के घरआळी हाथ में तो ले ली लाठी, अर मोड बिलाव ने उडीके। अठीने वे मुसाणां के मांयने बो भूतां को बादशाह कोई दूसरा मुसाणां कने गेड़ो। बो आयो और उमरा काढेड़ा देख्या, पाटा बंधेड़ा देख्या। अर बे भूतां ने पूछ्यो, रे भाई, ए लीकटा कुण करगो? जणे बे भूत बोल्या, फौजी साहब आया है रिटायरमेंट ई गांव के मायने बादशाह जी, अर बे हलवा दियो। बो भूतां को बादशाह कह रे, अलबत भूत कहीजो, थांका नांव थरणा कांपे लोगां का, तांत्यां मंगावे लोग, जापता करावे। आपां जखां में रळ जावां बे बेंडी जेड़ा ही फिरे। अर थे बीने जीवतो जाबा दियो। बे भूत बोल्या, बादशाह जी, थांके जीवतो जाबा की लाग री है, 100 मण बाजरा की हां भरार गियो है, हाल्यो ही कोनी बीको तो पजामो ही। बे ठेठ रह्या जका कोई और है। जणा भूतां को बादशाह के, थांको राजा हूं, थांको बादशाह हूं, थांको दुख मेटबो म्हारो पहलो फर्ज है। मैं बी फौजी ने मार्या स्यूं बोल्यो, बाजरो लेसी कुण कनूं, नी तो आई साल की लाग बंधगी। थोड़ो पीछे सरक जा रे। तो अठीनूं तो अबे देखो भूतां को बादशाह फौजी ने मारबा ने, अर अठीने फौजी अर फौजी के घरआळी उडीके है मोड बिलाव ने। अब भूत गेले गेले थोड़ी आया करे भाई, बड़े ऊपर ही कूदता है सीधा ही। छो चढ़ रहे हो बोले, 100 मण बाजरा की हां भरायेड़ी है जको फौजी ने मारणू ही पड़सी, नी तो आई साल देणू पड़सी। अब झूंपा के गेला ना, अर भूतां को बादशाह मन में विचार कर्यो के मुंडो देर देख ल्यां, कठीने सूतो है। जियां ही मायने मुंडो दियो और फौजी सोच्यो मोड बिलाव आयगो। फौजी के घरआळी तो पकड़ ली झट अर फौजी दो डांग मचकाई मंगरा ऊपरों की। अर बो घाली बाहर। अर बोल्यो, मारो मत। फौजी मन में विचार कर्यो, रे दी मोड बिलाव करो, बोल्यो कुण? बोले, तू कुण है? बोल्यो, फौजी साहब, मैं भूतां को बादशाह हूं। बोल्यो, म्हाळे घरां कीं आयो? बोल्यो, मैं पूछबा आयो हूं, एक तो बाजरो साबतो देणो है, के पीसर देणो है। फौजी मन में विचार कर्यो, रे घरां बैठ्यां गंगा आयगी न्हा ले। रिप्या 3.5 लाख है किला का पिसाई का। बोल्यो, पीस-पीसर देणो है। तो बोल्यो, झट तो छुड़ाओ तो एक नूं कह रे। जियां ही फौजी के घरआळी झट छोड़ी, पड़तो उठतो पुग्यो मुसाणां में। आगे सगळा भूत मीटिंग बैठा मेली, भाई, आपणो बादशाह 100 मण की गैल छुटवाबा गियोड़ो है, जो बीको स्वागत करस्यां। जातां ही बे भूत बूझ्यो, कांई बादशाह जी मेट्या के लेठो फौजी साहब को? अरे बोल्यो, थांके तो लेठो मेटबा की लाग री है। अरे थांकी तो 100 मण बाजरो देता ही गेल छूटगी, बो म्हारे कनूं घरां गियेड़ा कनूं पीसबा की हां और भरा ली। क्यों? के बादशाह में माथो कोनी हो। इयां डरतो और इयां काम जचतो जणा थाळा भूत अठे ही जचा लेता, मुसाणां में 100 मण बाजरा की हां कने भरा। क्योंकि माथा का दाम लागे, माथा का दाम लागे। संसार के मायने देखो कब चाले ने भया, माथो है हमका फलाणा, माथा का दाम लागे। हो म्हे हाई थारी, हो म्हे हाई थारी, ओ हो हो, ओ हो हो, ओ धी, ओ धी, हो। ओ म्हारी करणी मैया, ओ म्हारी करणी मैया। गजब रंगी रंग रे, आ म्हाने प्यारी लागे, आ म्हाने प्यारी लागे, आ लाखीणी लोवड़ी म्हाने प्यारी लागे सा, आ लाखीणी लोवड़ी। म्हारी करणी मैया, मुखड़े चमकी रयो तेज में हाय थारे। मुखड़े चमकी रयो तेज। सगत्यां में लागो माँ मोत्यां की सी लड़ी। ओ सगत्यां में लागो माँ मोत्यां की सी लड़ी। बड़भागी तू तो गजब रंगी रंग रे। बड़भागी तू तो गजब रंगी रंग रे। म्हाने प्यारी लागे आ लाखीणी लोवड़ी। म्हाने प्यारी लागे आ लाखीणी लोवड़ी। मेहाई अम्बे, मुखड़े बरसी रयो नूर मेहाई थारे। मुखड़े बरसी रयो नूर। हो बोलो तो बरसे माँ फूलां की सी झड़ी। हो बोलो तो बरसे माँ फूलां की सी झड़ी। बड़भागी तू तो गजब रंगी रंग रे। बड़भागी तू तो गजब रंगी रंग रे। म्हाने प्यारी लागे आ लाखीणी लोवड़ी। म्हाने प्यारी लागे आ लाखीणी लोवड़ी। म्हारी करणी मैया, धरती पे धरिया पाँव। म्हारी करणी मैया, धरती पर धरिया पाँव। चंदन सी महकी आ माटी देसान की। ओ चंदन सी महकी आ माटी देसान की। बड़भागी तू तो गजब रंगी रंग रहे, बड़भागी तू तो गजब रंगी रंग रे। म्हाने प्यारी लागे आ लाखीणी लोवड़ी। म्हाने प्यारी लागे आ लाखीणी लोवड़ी। म्हारी करणी मैया, नित उठ याद करूं। म्हारी करणी मैया, नित उठ याद करूं। म्हारी करणी मैया, नित उठ याद करूं। हो पारस ने ऊढ़ा जो माँ सुरंगी चुनड़ी। हो पारस ने ऊढ़ा जो माँ सुरंगी चुंदड़ी। कागलियो मीठो मीठो बोले नी रे, कागलियो मीठो मीठो बोले नी रे। म्हारे करणा दे में हाई घर आए कागलिया। मीठो मीठो बोले नी रे, म्हारे करणा दे में हाई घर आए कागलिया। मीठो मीठो बोले नी रे। बोल करणी मात की जय हो। बोल गीगल मात की जय हो। बोल इंद्र बाईसा महाराज की जय हो। हेलो, बोलिए करणी मात की। आज मैं आपको बता देता हूँ, हमारे राजस्थान के महान कलाकार विशाल सिंह जी का जन्मदिन भी है। इसके लिए सब एक बार जोर से करणी माता का जयकारा और तालियां बजाइए। हमारे राजस्थान के हृदय सम्राट, सबके दिलों में बसते हैं ये। हम लोग भी इनके लिए सुनने के लिए गुजरात से आए हैं। और आज माता जी की भी मूर्ति की स्थापना है और आज के दिन इनका भी जन्मदिन है।